सभनें गी मेरे पासेआ दर्जा बदर्जा नमस्कार। पेश ऐ इक कविता जिसदा नांऽ ऐ बदलाव जां आर्टिफिशियलिटी। सो पेश ऐ कविता। पिंडें ग्राएं च ब्याह् शादी दे मौकें पर लोक गीतें दी छांदी ही ब्हार। पिंडें ग्राएं च ब्याह् शादी दे मौके पर लोक गीतें दी छांदी ही ब्हार। सुहाग, सिठनियां, घोड़ियां, चबक्खै रौनकां गै रौनकां। सुहाग, सिठनियां, घोड़ियां, चबक्खै रौनकां गै रौनकां। सक्के सरबंधी सन्न टब्बरी 8-10 ध्याड़े पैह्लें गै जमाई लैंदे हे डेरा ब्याह् आह्लें दे घर। सक्के सरबंधी सन्न टब्बरी 8-10 ध्याड़े पैह्लें जमाई लैंदे हे डेरा ब्याह् आह्ले घर, ते जाने दी कोई काह्ली नेईं। फिर शुरू होंदा हा सिलसिला घर घर मंजे बिस्तरे ग्राह्ने दा। ते फिर शुरू होई जंदा हा सिलसिला घर घर मंजे बिस्तरे ग्राह्ने दा। ते दायरे च रेहियै हासें मखौलें रिश्तें दा निग्घ मसूसेआ जंदा हा। दायरे च रेहियै रिश्तें दा निग्घ मसूसेआ जंदा हा। पिंडें ग्राएं च हून ब्याह् शादी दे मौकें पर लोक गीतें दे सुर डीजे च बजदे बेफौंदे गीतें दब्बी लैते न ते सरबंधी औंदे न इ'यां बिल्ला भौर मगर लग्गे दा होऐ जि'यां। सरबंधी औंदे न इ'यां बिल्ला भौर मगर लग्गे दा होऐ जि'यां। कारें दी, फार्मैल्टियें दी होड़ ते दौड़। कारें दी, फार्मैल्टियें दी होड़ ते दौड़, ते मंजे बिस्तरे ग्राह्ने दी नेईं कोई लोड़। ते मंजे बिस्तरे ग्राह्ने दी नेईं कोई लोड़। भांत सभांतें स्टालें दी भरमार, भांत सभांतें स्टालें दी भरमार, ते इक ढिड्ड जि'यां कूड़ेदान। भांत सभांतें स्टालें दी भरमार ते इक ढिड्ड जि'यां कूड़ेदान, पर ओह्का देसी सोआद कुतै निं लभदा हून। तरक्की दी बत्ता पर चलदे चलदे, तरक्की दी बत्ता पर चलदे चलदे, पैर पैर पर मनुक्ख इन्ना लाचार होई गेदा ऐ जे जीवन दे हर शोबे च आर्टिफिशियलिटी गै उसदी पंछान बनदी जा करदी ऐ। आर्टिफिशियलिटी गै उसदी पंछान बनदी जा करदी ऐ। पिंडें ग्राएं च ब्याह् शादी दे मौकें पर लोक गीतें दी आई जंदी ही ब्हार, हून बस फार्मैल्टियां न। मता मता धन्नबाद।